साथियों, महाभारत कर्ण और कुंती का संवाद वैसे खूब सुना है। हमारे एनडीजे म्यूजिक कैसेट कंपनी के द्वारा रिकॉर्ड भी कई बार किया गया है, हर जगह नेट इंटरनेट पर इन रागनियों को डाला भी गया है। उस समय की ये रागनी है साथियों कि जिस समय महाभारत का युद्ध चल रहा था और युद्ध को चलते चलते 17 दिन बीत जाते हैं। 17वें दिन का युद्ध बीता तो 17वें दिन के युद्ध में दुर्योधन की सेना के सेनापति कर्ण बलि भी मारे गए, मामा शकुनी भी मारे गए जो सलाह दिया करते थे, और भी बहुत सारे योद्धा थे, युद्ध भूमि के अंदर वीरगति को प्राप्त हुए। दुर्योधन की सेना में केवल तीन योद्धा बचे दुर्योधन से अलग, अश्वत्थामा, कृतवर्मा और कृपाचार्य। तो दुर्योधन को ख्याल हुआ कि मेरे ये तीन योद्धा 18वें दिन का युद्ध नहीं कर पाएंगे। दुर्योधन को कोई रास्ता नजर नहीं आया, सोचने लगा कि करूं तो क्या करूं। तो दुर्योधन के मन में ख्याल आया कि इस दुनिया में मां से बड़ी कोई शक्ति नहीं है। इंसान के लिए जब हर तरह के द्वार बंद हो जाए, यार रिश्तेदारों के द्वार बंद हो जाए, कहा करते कि अगर परमात्मा का भी द्वार उसके लिए बंद हो जाए तो मां का द्वार ऐसा होता है कि मां के चरणों में अगर सच्चे मन से, सच्ची भावना से जाकर के इंसान कुछ मांगे तो वो मिल जाया करता है। तो दुर्योधन उदास होकर के, निराश होकर के सोचने लगा कि आज तू मां गंधारी के पास महल में चल, हो सकता है मां गंधारी तेरी जीत का कोई ना कोई मार्ग तुझे बता दे, कोई ना कोई रास्ता तेरे लिए निकाल दे। युद्ध तो होगा, जो होना है होकर के रहेगा। साथियों, दुर्योधन मां गंधारी के पास महल में पहुंचता है, प्रणाम किया मां गंधारी को। दुर्योधन के 99 मां जाए भाई मारे गए थे युद्ध भूमि के अंदर 17वें दिन के अंदर। अकेला दुर्योधन बचा था। दुर्योधन की आवाज को सुना मां गंधारी ने तो बड़ी खुशी हुई कि आज मेरा बेटा दुर्योधन मेरे पास में आया है। लेकिन फिर दुख भी हुआ। सोचने लगी कि हो सकता है कल शाम तक, सूर्यास्त तक मेरा दुर्योधन जीवित रह भी पाए, या ऐसा भी हो सकता है कि दुर्योधन भी वीरगति को कल के युद्ध में प्राप्त हो जाए। ख्याल आ रहा था मां गंधारी को। दुर्योधन ने जाकर के नमस्कार किया। मां गंधारी पूछने लगती है, अरे दुर्योधन, आज इतने दिन के बाद में अपनी माता से मिलने के लिए आया है, अगर तू पहले आ जाता तो शायद ये नौबत नहीं आती। कहता कि मां, मैं तेरे पास में इसलिए आया हूं, मेरी बुद्धि ने, मेरी अकल ने काम करना बंद कर दिया है। तू मेरी मां है, मुझे कोई ऐसा मार्ग बता दे कि मैं कल का युद्ध कर लूं और मेरी जीत हो जाए। अगर जीत भी ना हो तो कोई ऐसी तरकीब जरूर बता दे कि मैं कल का युद्ध कर सकूं। साथियों, किस तरह से मां गंधारी से दुर्योधन एक बात के द्वारा क्या कहते हैं, सुनेंगे इस रागनी के माध्यम से। आइए। मेरी बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम मता माता। कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम मता माता। कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। नहीं जंग करणा पड़े सबेरा, दुर्योधन को चमके है माँ चारों तरफ अंधेरा हो। चारों तरफ अंधेरा। हो बचा लिए बेटे ने, नहीं तो वंश नष्ट हो तेरा। तेरे सारे बेटे, तेरे सारे बेटे आज मरे, तड़के है नंबर मेरा। री तड़के है नंबर मेरा। मैं पता नहीं बेपते हुया री, पता नहीं बेपते हुया, कौन सा गया कर्म सता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो यार। बता माता, रास्ता हो यार बता। थोड़ी। कह दिया दुर्योधन ने कि मेरी बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम मता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता। क्यों? क्योंकि टलने वाली बात नहीं, जंग करना पड़े सबेरा। दुर्योधन को चमके है माँ चारों तरफ अंधेरा। बचा लिए बेटे ने, नहीं तो वंश नष्ट हो तेरा। तेरे सारे बेटे आज मरे, तड़के है नंबर मेरा। मैं पता नहीं बेपते हुया, मैं पता नहीं बेपते हुया, कौन सा गया कर्म सता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता। अगर शब्द समझ में आ रहे हैं, रागनी समझ में आ रही, तो भाई जोरदार ताली आपकी तरफ से कलाकारों के लिए हो जाए। और दूसरी कली के माध्यम से किस तरह से भला, क्या बात लिखी भला? हो दुर्योधन को मूरख के, हाँ, दुर्योधन को मूरख के, आज पांडवों को चतरा कह रे। हाल हुया जैसा जंग में तेरे सामी दिन 17 कह रे, तेरे सामी दिन 17 कह रे। मन्ने पास बुला के पूछ लिया, मन्ने न्यू पंडित पतरा कह रे। राहु केतु, अरे राहु केतु चढ़्या शनिचर, वो भी कल के दिन खतरा कह रे। हाँ, कल के दिन खतरा कह रे। मेरी है उलझन में जान अभी, मेरी है उलझन में जान अभी, चलता ना साफ पता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता। रास्ता हो याद बता माता। हो, हो री। कहता है कि माँ, मैंने अपने भविष्य के बारे में ज्योतिषियों को भी दिखाया है, उन्होंने भी कल के ही दिन में मेरे ऊपर खतरा बताया है, क्योंकि सहदेव ने भी घोषणा कर दी थी, ज्योतिष का बहुत ज्यादा ज्ञाता था, कि या तो 18वें दिन के युद्ध में दुर्योधन मारा जाएगा, और अगर 18वें दिन के युद्ध में दुर्योधन नहीं मारा गया तो दुर्योधन के ऊपर विजय प्राप्त कर पाना असंभव हो जाएगा। साथियों, दुर्योधन कहता कि माँ, मेरे ऊपर जो खतरा है वो कल के दिन का है, अगर कल का दिन कैसे भी बीत जाए, निकल जाए, तो मैं फिर पांचों पांडवों को देख लूंगा। कैसे देख लूंगा, क्या कहते भला? हो ढोल काल का सर पे बाजे, ढोल काल का सर पे बाजे, है मरने में देर नहीं। दुर्योधन की तीन लोक में कोई सुनने वाला टेर नहीं। हाँ, सुनने वाला टेर नहीं। तू सब जाने उन पांचों में कोई मेरे जैसा शेर नहीं। जो मैं तड़के बच गया, जो तड़के बच गया माँ गंधारी, उनके बस का फेर नहीं मैं। उनके बस का फेर नहीं। मैं सारे बदले ले लूंगा री, सारे बदले ले लूंगा, करगे जो साथ खता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता, रास्ता हो याद बता माता। हो चौगरदे मन फिरे भटकता, एक जगह पे टिकता ना। मेरे बचाने वाला जग में तेरे सिवा कोई दिखता ना। तेरे सिवा कोई दिखता ना। हाँ, गावणिया तो गावे राजबल, सुणवैया भी छिकता ना। लड्डन सिंह का लेख देहाती, खास फिल्म पे लिखता ना। खास फिल्म पे लिखता ना। मन्ने सारी बात बताती है, मन्ने सारी बात बताती है, जो गुजरी हुई कथा माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता, रास्ता हो याद बता माता। हो बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम बता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता।